कुंवर सिंह जब खड़ा होइस विधायक में, हाँ। विधायक के पद में नहीं बैठे बराबर, हाँ। ओकर घर ह बंगला बन। का माहौल हे दीदी? हमर मन के बीच में तो इही मानना हे कि हमन बीजेपी ले लाबो अउ भूपेश बघेल ला हटाबो। तो फिर नमस्कार और जय जोहार संगवारी हो, हमर मन साथ में दीदी मन बैठे हावे, बहुत सुंदर सुंदर, बहुत ही मजा आने वाला है आज के इंटरव्यू में। और जानबो आज के जैसे भारत में, इंडिया में, छत्तीसगढ़ में चलत हावे इलेक्शन के बात, त इलेक्शन के बात ला जानबो हमन ह छत्तीसगढ़ में, बालोद जिला में अउ गुंडरदेही के ब्लॉक में। त गुंडरदेही ब्लॉक में जानबो कुंवर सिंह निषाद अउ बीरेन साहू के बीच में टक्कर ला। त दीदी मन से जानथन का माहौल हे कांदुल गांव में, का माहौल हे दीदी? हमर मन के बीच में तो इही मानना हे कि हमन बीजेपी ले लाबो अउ भूपेश बघेल ला हटाबो। अच्छा, का कारण हवे जे बीजेपी ला लाए के सोचे हवो? हमन तो शुरू से बीजेपी वाले हरन, हमर परिवार बीजेपी वाले, अउ हमन कांग्रेस से तो हमन ला उम्मीद नहीं है कि ये साल अच्छा करही। 5 साल ओकर राज ला देख डले हन, जो भी होइस हे, दारू बंद करहूं कि दारू बंद नहीं करे, जो भी लाभ दोहूं कि नरवा गरवा घुरवा बारी जो बना हे, ओहू म कोनो ठिकाना नहीं हेवय, बना के छोड़ दे हेवय। अउ अइसने ओ कुछ टूटत हे, फूटत हे, कहाँ गोबर, कहाँ गरवा, कुछ के ठिकाना नहीं हेवय। हमन ला भूपेश ला लाना नहीं हे। अच्छा, भूपेश बघेल ला नी लाए के कारण सिर्फ दारू होवे या गरवा घुरवा बाड़ी? गरवा घुरवा बाड़ी भी हे, दारू भी हे, अउ सबके घर में कलेश होवत हे दारू से, हमरो घर में होवत हे, त हमन ला हटाना हे, भूपेश बघेल ला छत्तीसगढ़ में नी लाना हे। भाजपा के सरकार बनाना हे। भाजपा के सरकार बनाना हे। बाबा, आपके नाम का हे? तेजराम साहू। तेजराम साहू। हाँ। आप कहाँ के हरो? कांदुल रथों मैं ह। अच्छा, कांदुले के हरो। हाँ, हाँ। आप बाबा, मैं ह चुनाव दौर में पूछना चाहूँ कि आप कुंवर सिंह निषाद के तरफ हावो कि बीरेन साहू के तरफ गुंडरदेही विधानसभा के क्षेत्र में? हम तो भाजपा वाले हैं जी शुरू से। भाजपा वाला, तो हाँ, आपके हम बीरेन ला जिताबो। अच्छा, बीरेन साहू जिताहू। हाँ, हम कुंवर सिंह ला हराबो। काबर? कुंवर सिंह जब खड़ा होइस विधायक में, हाँ। विधायक के पद में नहीं बैठे बराबर, हाँ। ओकर घर ह बंगला बन गे। अरे दादा रे। अउ गरीब के घर काबर नहीं बनी जी? हाँ। ये हमर सिद्धांत हे, हैं? भूपेश बघेल नरवा ल बराबर कर दिस, मवेशी पिए बर पानी नहीं, बाहर बटे जाबे, धोखा में जाबे, धोखा खा जाबे, हाँ। हैं? हाँ। अउ भूपेश बघेल ह गंगा जल उचाय हे कि शराबबंदी करहूं कहिके। अच्छा। आज घर घर शराब भेजत हे, हाँ। भूपेश बघेल ह। त भूपेश बघेल ह घरों घर छत्तीसगढ़ में दारू पिए के कारण भूपेश बघेल ह। हाँ, वो काबर बंद नहीं करिस ओ ह? त भाजपा ला जिता के हमन का दारू ला बंद कर सकथन का? दारू बंद नहीं होय, कोई सरकार बने। हाँ। काबर? वही में कमाई हे, वही में तो सब ये अधिकारी ते मन वही में पैसा देत हे। अच्छा। अउ खोल दी, फिर बंद नहीं करे, कोई सरकार बैठे। बाबा के कहना हे दारू भट्टी हे, एक ठा खुले हे छत्तीसगढ़ में जरूर, लेकिन बालोद जिला में पूरा कतनो अकन दारू भट्टी खुले छत्तीसगढ़ में। एक ठन बोले के मतलब हवे, जगह जगह हवे छत्तीसगढ़ में। अब बाबा के भाजपा आही, तभो ले दारू भट्टी ह बंद नहीं होय, बाबा के कहना हवे। तो आगू तीन अउ बढ़ सकथे का दारू भट्टी ह? अब ओला भाजपा का ये नहीं बढ़ाए, अउ भूपेश आही तो 80 के 100 करही, अउ कई जगह अउ भट्टी खोल दिही। काला 80 के 100 करही कथा बाबा? ये पौवा ला। पौवा ला? हाँ जी। अच्छा, 80 अभी 80 रुपये मिलत हे। अच्छा, हाँ। वो 100 रुपये करही भूपेश बघेल आ जाही ना, हाँ। तो 100 रुपये पौवा करही। 100 रुपया पौवा? हाँ। कतका बड़े थे तेम पौवा का? ये लड़की बड़े थे, हाँ। एक शीशी से दारू है। एक शीशी रहते? हाँ। अच्छा, आप मन नहीं पियो का? वो पी के देखो ना। नहीं, मैं तुरंत उलन जाऊँ। तो बाबा के विचार जान के बहुत अच्छा लगिस हे। और बाबा के भाजपा तीन ले एक आठ नारा लगाओ। मोदी सरकार जिंदाबाद, जिंदाबाद। बीरेन साहू जिंदाबाद, जिंदाबाद।